काशिफ गुल and I am आरिफ हमीद। तूके सिंध घुमाया, तूके सैर कराया, तूके सिंध घुमाया, अजरक पराया, सीधी टोपी पराया, कराची घुमाया, तूके समुद्र घुमाया, तूके सैर कराया, जाम शोर घुमाया, सिंधु दरिया घुमाया, मच्छी पोलो खराया। और मंजर ते ईंदे बेड़े ते वेंदे, सुना माण्हू ॾिसंदे ॾाढो मज़ो ईंदे, उतां न उथंदे। मटी यारी घुमाए, तोखे माओ खराया, आइसक्रीम खराया, बिट शाह घुमाए, दरगाह दिखाए, वाई बुधराए, हेॾे आ तोखे वाई बुधराया, शाह जे राग जो मज़ो वठाया, दुआ घुरी अॻिते हलंदासीं, गॾिजी हली ॿई चांहि पींदासीं। सैदाबाद घुमाए, तोखे चांहि पीआरिया, सिंधी माण्हू ॾेखारे, मेहमान नवाज़ी सिंध जी ज़ोरा, चांवर जी मानी साग जो मोड़ा, जंहिंसां बि मिलंदे चवंदे कि मुंहिंजो आहे कुर्ब मुहबत हिते किरोड़ा। पंज शहर घुमाए, नवाबशाह घुमाए, रीगोते घुमाए, नवाबशाह जा माण्हू सभई नवाब तई, हुननि जो मुल नाहे हड़ेला जवाब तई, दोस्त वटि ईंदई झूलेलाल जी बिरयानी खाईंदई। तोखे सखर घुमाया, रोड़ी पुल घुमाया, बेड़न ते घुमाया, खैरपुर जी कच्ची गोटकी जा पेड़ा, दादू जा माण्हू बि नाहिनि जहिड़ा तेड़ा, शिकारपुर जो आचार ॾाढो मज़ेदार, हिकु बार खाईंदे घड़ी घुरंदे। ॻाल्हि ॿुध, मेघड़ जी मेहंदी बि ॾाढी मशहूर आहे, सिंध समूरी अखियुनि जो नूर आहे, जेतिरो बि घुमंदे सुकून मिलंदो ॾाढो, दिल के सुरूर आहे। सागड़ घुमाए, थादल पियारे, तोखे सजी खराया, जानी बुध डंडो आदम जी सजी मशहूर आहे, सरारी शहर बि सभिनि खां ज़ोर आहे, शहदादपुर जो बि कोन आहे मिसाल, शाहपुर चाकर आहे कमाल, ॾाढो भलो आहे शहर सिजोरो, घटि न आहिनि सकरट ऐं काज़ी अहमद मोरो, रानीपुर कंपुट ऐं मीरपुर बठोरो। लड़काणो घुमाए, मोहन जे दड़े जी तारीख़ ॾेखारे, हैदराबाद में आयूं, सदा वटि वेठा आहियूं, नओ सॉन्ग था ठाहियूं। लॻे थो गानो वणियो आहे।